रोटी खाबे मया? खीर खाबो। कोरोना काल में बेटा, त खीर खाहूं कहिथस। खाबो जी, खाबो, खाबो जी। कोरोना काल में इहाँ सब्जी ले बर पैसा नइ हे, अउ खीर बनाबे त ओमा शक्कर लगही, दूध लगही, त हर तरह के मैं कहाँ पा लेहूं पैसा, बता तो। बड़ा लइका के घलो मैं हा इच्छा पूरा नइ कर सकत हंव। एक काम करे जाए, मोर मितान घर जाहूं, तब ना एला पूरा खीर पूरी जउन भी बनाथे, वही ना एकर पूरा होही मांग ह। तब तोर फूल ददा घर जाबो ना, उहें तोला खीर मिलही। अउ दूनों झन ना दबा के खाबो फेर। है नी? चल, चल, तोर फूल ददा घर जाबो, उहें दबा के खाबो बढ़िया। तहूँ जूता पहिन ले, अउ महूँ ए दे पहिनत हंव अपन कपड़ा ला, ठीक है? हाँ, ते जल्दी तैयार हो, चल, चल। ए पा लगा, ए पा लगा। हाँ। कैसे कैसे दुख पीरा सहे हूँ मैं। ए भैया। का रे? दाई बोलिस हवय कि बाबू के धोती बंगाली निवासी ल साफ कर दी कि अच्छा रगड़ के गा। नहीं आया मैं, हाँ। फेर मोर काम जम गया। तैं का करत रहे रे? अरे मोला अभी कोचिंग म जात हूँ। अब कोचिंग ले आके तुरंत स्कूल जाहूँ मैं, हाँ। वाह रे। मोर पढ़ाई लिखाई गा, ये सब कॉलेज के पढ़ाई ते नहीं जानत भैया, ते अढ़ा ना ते तोला समझ नहीं आय पढ़ाई लिखाई के बारे में। वाह रे वाह रे, पढ़ंता, भारी पढ़ंता। मैं नहीं जानूंगा, ते साफ करके रख दे, मैं पढ़े तो साले का किस्ती किसानी पहुंच गया। बड़े बाबू सगा गे। बड़े बाबू सगा गे। बड़े बाबू सगा गे। खपड़ा मितान फेर मोर घर पहुंच गया। घर घर जाता हूँ, एक कप चाय तक नहीं है। आज एला मैं है ना, ऐसे सबक सिखाहूँ कि मोर घर दोबारा आए चला बंद कर दे। वाह रे, आज के घर में मजा बता के रही। सीताराम मितान। सीताराम, सीताराम, सीताराम। चलो बैठो, बैठो, बैठो। हाँ। चलो। चलो, चलो। आ मितान, आया, बैठ, बैठ, बैठ। हाँ, मितान। जाओ। चला, ठीक है। गुनगुन बेटा, पानी ले आता हूँ। खीर खाओ। ना, कहीं नहीं चला दे। धान पान बढ़िया है? सब बढ़िया, लेकिन कैसे आना होइस तो? भाई के लॉकडाउन में खाली रहे, मैं क्या मितान से मिल के आ जाओ, इसे तय। अच्छा। हाँ। अच्छा, ठीक, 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 ठीक। कुछ कहे का मितान? नहीं, वो पाइप लमाए के रहते, एक आध ठन भूल गए, हम आगे सोचत रहे। कुछ कहे का मितान? नहीं, मितान, खेलत रहिथे, कोई बात नहीं। हैं? का कहिथे मितान? खीर कहिथे। अरे, खीर खाबो कहिथे मितान, बड़ा हे, अब लइका के शौक लत करे के लगही। नहीं, ठीक है, नहीं, मितान, हम लोग अब जो नहीं भाजी को दे, वही खा ले, वो से बात नहीं है। अरे, अब चल। घर खीर खाबो। सब लड़का के शौक ला तो पूरा करे लगही। फूल दादा घर खीर खाबो। कैसे मितान? मैं ह गे रहेंव पाइप लमाए। मोर गोड़ गोड़ हाथ अतका पिरात हे बेटा। हाँ। घर डहर मोर भाई हे ना, हाँ। स्कूल गइस हे पढ़े बर त, हाँ, हाँ। बाबूजी के बंगाली हे, ये मन ला कांचे के नहीं। हाँ। अब लइका खीर खवाना हे। खवाना तो हे। खवाना हे ना? हाँ। त खीर खवाना हे ना मितान? हाँ। त एक काम कर तैं, हाँ? हाँ। ओ बाबूजी के धोतिया गाली मन ला तैं मस्त रगड़ के कांच दे मितान। ओ दही ढाल थोड़ी, हाँ? ले, का होही मितान? मैं हे ना, ए दे शक्कर, हाँ। अउ ए दूध बर जात हूँ। हाँ। मोर हाथ ले ना, मस्त कांच के रख दे। ले, ठीक हे मितान, मैं कांच के रख दूँ, हाँ। खीर खवाना हे लइका ला। हाँ, हाँ। हाँ। खीर कतना बेर बनही बाबू? खीर कतना बेर बनही बाबू? हाँ, अच्छा फंसा देस मोला। ये लइका के ना खीर के चक्कर में देख का का काम करे ल पड़त मोला। का करबे? मितान के ना। खीर खावत, खावत, खावत। अरे खाबे न रे भैया, आवत हे, तहन लात हे, गे हे। आवत खाबो दोनों झन। ए दफ्तर लग छपक ना। खीर कतना बेर बनही बाबू? आही ने बना दे बेटवा। आवत हे, लावत हे, खीर दूध बर गे हे, है ना? हाँ, ना अच्छा खाबो भाई। ठीक है, अच्छा फंसा दिस मितान ह भाई। अब अंदर जावा तो बढ़िया फट ले बना दे। लेकिन इधर की सिस्टम अंदर इसन मतलब का चलो, रात ले सुखो दन, है ना? मितान के का करबो, काम करबो, जेदा परेशानी फंस गेन मैं। बड़ा परेशानी का। खीर ह त हमारा गोड़ा टोट करिस पूरा। ए दाई। का करबो तो खीर, खीर के खस, समझ नहीं आ। और खीर खवा के दे दिया तो सब कर, अरे, का कर? गिरधारी? हाँ, फूल दादा, पालक ही। हाँ, खुशी रहा, कब आए? अभी तो आए फूल दादा, दे। कहाँ गे हे तो मितान ह? मितान अउ पैठू पारा गे हवय, दवाई ववाई बर। वो साले खाली पैठू पारा जा रहिथे, पैठू पारा में का धन गड़े हे ओकर। ये अब तोला जो का करबे? अब दोनों, वो तो लइका हे, वो लइका घरे। अरे, ये ला छोड़, हटा। घरे काम तात बोल देता, का होई गा? अरे ले भाई, वो आही तो तुम दोनों जन बैठो, मैं जाता हूँ, सगा। हाँ, हाँ। वाह रे खीर, बड़ा समस्या हे। खीर बर अतका मेहनत करत हंव मैं, आज तक अइसे मेहनत नइ करे, लेकिन एक खीर अउ लइका जिद, का करबे? हाँ, हाँ, खाबो। हाँ, बेटा, हाँ। कइसे मितान? दूध अउ एकर शक्कर के व्यवस्था होइस? अरे, कहाँ पे मितान, का हे? लॉकडाउन में चलिस हे ना। हाँ। लॉकडाउन में ना पूरा सब शक्कर उक्कर सब बिक गे। अउ नया स्टॉक आए चाहिए भाई। हद कर देस तहूँ मितान। ये खीर के चक्कर में हमन ला का का बुता नइ करवाएस। अब तो मैं कइसे करहूँ भाई? अब अपन तरफ से व्यवस्था करे, ढूंढे, नइ पाए तब का करहूँ मितान, तहीं बता ना। कभू मैं कपड़ा नइ कांचे, मोर इहाँ तोर मितानिन ह कांचथे, तेन मैं तोर घर के कपड़ा ल कांचत हे खीर के चक्कर में। अउ लइको ल खीर के लालच हो गे। खाना चाहिए। का हे मितान रे? एक ठो कहावत हे, जानथस नहीं? हाँ। पहिली दिन आथे तेला का कहिथे मितान? अब तैं मोर मितान, मितान हते। अउ दूसरइया दिन के ला? मेहमान। अउ तीसरइया दिन कहूँ रुक गए तो? कुत्ता के समान। चल रे, हमला कुत्ता के समान समझत हे। ये खीर के चक्कर में शायद हम कुत्ता बन गए। अरे नहीं भैया, नहीं व्यवस्था होइस तो मैं का करंव? नहीं, मितान राम राम हे आज से। चल रे। ले भाई, राम राम। हे भगवान, अपन नानपन के मितान ला एक कलेवा के चक्कर में का का बोल पारे हों, मोर से का गलती हो।